हेलो गाइस, आज फिर से जा रहे हैं हम लोग, हम लोग नहीं, सॉरी, मैं अकेला धान लुने जा रहे हैं। देहू मन जाथे धान लुए ले लेट से। तो हमला अगर धान लुए जाना रही ना, तो मोर कर संपर्क करहा। पूरा सब कोती न भी खेत खार के दिन हे जाने, सब बुता काम। ठंडा के दिन में थोकन अच्छा लगथे का, तो थोकन बेकार लगथे का, ठंडा उंडा लगथे त। तो संगवारी, मैं ना अभी खेत लुआ, पता है कहाँ जानथा? अभी ना गाय गरुवा के ना बहुत समस्या चलत हे, जाने एकदम से, मतलब ना बहुत ज़्यादा हो गए का, 8 ठन 10 ठन गरुवा में। आ जाते थे खेत में, देखना से थोड़ा सा ना जल्दी लुए ल पड़त हवे। अभी थोड़ा सा धान पके नहीं बते, फिर भी ना तो लुआ तर किसे करबे अब गाय गरुवा के समस्या में। देखा तो देखा खेत ले दे, पूरा स्वतंत्र कर दे रे भैया, पूरा रूंध रूंध के साड़ी, ओकर ऊपर कांटा। वाह, बढ़िया है का। इसने का हमरो खेत हो जाती तो हम फुर्सत हो जाती गा खेत खार ले। तो चला संगवारी हो, चलथन अपन कॉलेज। अतिथिगण मन ला देखत हस, फुल बूता काम चलत हे अभी ओकर मन के धकाधक। और रोड वाला मन के चलत हे अभी, देखत हस। वो रोड अभी चकाचक नया स्मार्ट बनने वाला है अभी। बता गा, जात हँव कमाए खाए, कमाए खाए गा। त पम्मी को देख रहा है, इसको देख तो। चला चलते हैं, फिर मिलबो कॉलेज में, बता रहे। आज ना पता नहीं काहे फुल स्मार्ट दिखत हे। यो दिखत हे का बेचारा? अब अच्छा, बचपन से स्मार्ट अलग बात है, लेकिन आज ना कुछ ज़्यादा दिखत हे। भाई, लेकिन ना, कॉलेज आके ना अलग ही सुख है। का जानथस? माल पानी नहीं है ना बेचारा मन के। कुछ भी, देखो हमर कॉलेज अलग ही मार रहे थे कॉलेज के हमर। फुल भीड़, खचाखच। देख ठुरा के तो बूता नहीं रहे, ठलहा, भारी ठलहा आदमी है। साला हरामी है, तेरे एक नंबर के कुकुर है। का बताएं यार, कॉलेज आबे ना एकदम रूखा सूखा लगथे। कैसे चुट्टा कैसे हलचल से मजा नहीं आवे ना। साला बहुत फर्जी आदमी है। बल्ब लगे देखत हे, दिवाली समय के भले बरा नहीं, अलग बात है, लेकिन लगे हवय का बल्ब ह। पार्टी मारे, बिदाई पार्टी मारे। तो भाई के सरपंची हो। ये चोर चमार मन ला देखत हस। चाचा भाई के ये जो पीछू अभी तुम्हारा दिखा ना, लइका दू जने मन नवा नवा ड्राइवर है का जाने। पूजा पूजा रे बचत बेचारा मन हा। वीडियो देखी हूँ। तो संगवारी अभी हमन कहाँ हन पता तुमन ला? नहीं पता है ना, बहुत नहीं आना कहाँ हन चले, लेकिन आए हवन, है ना? दे ट्रोवन के कुछ बूता नहीं रहा, बस लड़े झगड़ा होला मारे होला मारही। हमन श्री हनुमान मंदिर, जय श्री राम, जय राम भगवान। अब इन का एक ठो वीडियो देख रहे यार, मैं इसने वाला। देखिए, भिखारी के पैंट लगा। देखा ना, गरीब लोग। नया डिजाइन, गरीबी हमने देखी है सर। ये तो बनाते हो। तो चला ना, तो हमन ले चलता ना मन है। यार, तुम्हारा बता देगा कहाँ मन है, अटल बिहारी वाजपेयी यूनिवर्सिटी। हाँ, लिंक में डाले नहीं थे, हमारे में डाले नहीं ना, तो वो लिंक में नहीं डाले नहीं। तो कैसे देखन कहा थे? मैं देख लो भाई, कोनो हमन आए हवन पुराना वाला यूनिवर्सिटी, अटल बिहारी वाजपेयी के। देवर आत्मानंद इंग्लिश मीडियम स्कूल। कौन है बे? पहली बार आन गा मन है, गरीब आदमी चुरथे त खाथन, नहीं चुरे तभो खा लेथन। कति जाना, कति जाना है? पक्का ना? पक्का है, पक्का। आवाज नहीं हालते हैं। नहीं, ये लाइव लोकेशन भेज रही इसमें। संगवारी, हमन यहाँ का करे आयन पता तुमन ला? हमर आयन जो भाई दिखत हवय ना, तेन अपन सब्जेक्ट चेंज करत हे, जाने। वही बारे में थोड़ा सा चर्चा करे आय रहेन, सब्जेक्ट चेंज हो जातिस, ऐसे कहिके हो जाथे का? बाहर के एड्रेस हे, दिहा ना तुमन ला अगर आना रही त। तो ना, फिलहाल अभी तो हमन बाहर आन, काबर कि ना फोटो वोटो कॉपी करा ला बोले सब है ना, तेखर नाम से, है ना। फिर जाबो भी अंदर, आगे का हमारा आदमी ट्यूशन क्लास से फोटो कॉपी कराना रहती है, हैं? ट्यूशन लेता है, लइका मन ला पढ़ाबे। अभी ना सब्जेक्ट चेंज कर आए हैं ना भाई के ना, तो देखा तो हाँ, बाजरा दिखत देखत। अब काय बोल रहे? अब पहली बार आवेदन पत्र तेनो देख देख के मोबाइल ले। मातली बता। ए माने लिखा है, लेकिन गूगल देख लिखत रहन भाई, ते हम पीछे देखियो मैं। साला तोर ले फर्जी कम का? रे, बेईमान। यही दिनों पढ़ा तो डोकरा तोला। अजय कुमार ध्रुव। हाँ। मैं अजय कुमार ध्रुव। तोर बाबू तोर कॉलेज काहे कराथे? दिन देखे कराथे रे, हैं? मोर बेटा पढ़ लिख के आईएएस आईएएस बनही, हैं? देखत अच्छे चाल। गूगल ले देख लिखत हे आवेदन पत्र ला। शरम है कुछ हवय? नहीं बेच का चोल। यही तो बात है कि पढ़े लिखे आदमी आजकल अनपढ़ हो जावत हवय। एमा शिक्षा विभाग वाला में दोष नहीं है, साले चोर कस के दोष एमा। गुरुजी ने पढ़ाते सोचता दिन पढ़े भी नहीं। देखा तो तेला गुंडा लग रहा है। छोदू लग रहा है, छोदू। डेढ़ रोमन ना बल बूढ़ा भुलकड़ा छवाएगा। का का भुलाए थे, फोटो कॉपी करवाए पे तीन पाँच करे लग जाथे। त हो जाथे का खाए पिए में कैसे करके? बढ़िया विचार मन। इससे दे यार बिलासपुर यूनिवर्सिटी पुराना वाला। बीटीआई गवर्नमेंट, यहाँ वाहन पार्किंग करना वर्जित है, कथा भाई। परीक्षा विभाग। सेरा। देखा तो, ये है ना यूनिवर्सिटी के ना बाहर के परिसर हरे है वाला। तो चला संगवारी हो, चलथन फिर अपन घर द्वार कति बर काम रिहिस सब हो गे, है ना। सर मन ला बहुत बहुत धन्यवाद, बड़कन धन्यवाद। अउ तहू मन ला धन्यवाद। इसने कार ला के सोचत रहे यार सपना में। तो संगवारी अभी हमन कहाँ आए हन? हमन आए हन निशा स्टूडियो फोटो खिंचवाए ला। दिखत हे फुल टिप टॉप में एकदम। अरे हो जाथे का खाए पिए में।